हियो ओए लक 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 हां कुछ भी हियो जब से तुझे मैंने देखा सनम मेरी आंखों में तुम मेरे सांसों में तुम। ए दुष्ट लड़की तो समझ में नहीं आवत हमें बाबा है। बाबा कौन बाबा? अघोरी बाबा। तोर माय का घोरी छिनरी तो कबे के दूर से देखत कबे के छड़त है हमके। करिया सरिया में यारऊ तू तो बम लागेला सलवार पहन के चलो तो कमर पतली कमर यरी छलका परी जवानी देखिए हमरा ए दुष्ट लड़की बार बहुत रुकिया में गुंचा बा करे तोर का समस्या बाते? तारा के लिपी पोदर काछा गंजी चोली पहने रहो साइज में को साइज हो? हे बाबा भैरवनाथ तू कैसा लगी? अरे तू दू लौकता रे धाक धाक रे धाक रहो मेहमान डोल जाएंगे कैसे मत करो तो देखल जाओ काहे गाती देखल जाओ कि तार कमन को साइज के बा हम देख लो पेटी पेटी तो रे का हो? ओरे तू कैसा हाथ ले लियो रे? अरे यो लाख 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 आ आ बाबा नंबर 15 हो मोबाइल हम बच्चियों ना चलाई ना ठीक ना? हो व्हाट्सएप अरे व्हाट्सएप जब मोबाइल ना चले तो व्हाट्सएप कहां चली? उस पर ग्राम लील वाला चलावे रहो आदि आदि बो हमके दो हो फोन करूंगा। अरे दुष्ट लड़की तो का दिक्कत बा तू काहे और पीछा करतली? हमके नंबर दो तो से प्यार में बनी लिबलू क्यों हां दो ना दे बता कम तू खोल खोल भाई तू एगो बाबा के छड़तली दे तो बाबा साहब के जे भसम हो जीबी। पेन हो ना तक पेन हो किस कलर के चड्डी पहने हो? ए दुष्ट लड़की तो का मालूम है हमको बहुत छेड़ देल तू। देखना नहीं हो हां ये संकल के बा दे दे सर अपना अबे तू कहीं के ना रख ना अपन नंबर 10 बार बकाल दे दियो। हे बाबा भैरवनाथ देखो हो दुष्ट लड़की कबे के हमके परेशान करती है तार बालक के जो तोरा घरे जाते इतना जैसे ही चौकड़ लगमी ना तैसे ही तोर फल मिल जाई। कौन अनार की संतरा सेब का हो हम तो कदू को फोन ना गाने अमरूद खानी तो के ना खुद पता चल जाए ऑटोमेटिक हैं एगो ना अघोरी बाबा के छेड़ा के नतीजा हम टोटिक फल कमन हो दैया ए रुका चला न करे ए ओए ये कही बेटी उहो हरामजादी नालायक निकल गइला घर अंगना बहारे के भी तनिको लूर ने के पागल बौरा त बिया छिनरी दिन भर घुमतिया दिन भर ए पापा पापा नहीं खेलौ कत माई पीछे भी नहीं खेलौ कथो हां ई कर है गभी नाइल वाली पेटा का लेले हई देले हो के देले हो फल फल यस आई हो माई आई हो सबत ई त पेट से हो गली रे अरे छिना रे ना बहिलवा घटिया रे घटी उफ वो माई अब ओ दादा मन को मा काम ना रखदा ना अबे गोइली घरवा से भागल हमरा से झगड़ा क के घंटा पहिले बा पेटवा नंबर बराबर नहीं तो फल दे देले बा के करा के ओए के करिया करा से नंबर मांगली करियावा कहां करे और सतिया कौन करिया बारवा नहीं खे सवत दिन भर गली गली गांव गांव जंगल में नदी किनारे घुमत कुछ लांग देली का रे करे कुछ भूत दूत कर लांग लूंग देली का करे ओए के सुनत का रे माई है कारे कारे लगता तोहार पैदाइश तू हमके कहले बाड़ू गदी गई की अरे रारी ओय हो मैया पागल का कम रंग उए फल देले बा उए है फल ह अमरूद सेब केला ह फल उए कोले जा अत में तो नहीं खो जाए के कहलस हमदी छू छू गोरब ना छू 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 तोरा के अब ल रास्ता में कौन बाबा साबा शराब दे देला छिनरी के पेट से हो गइल अब हम कैसे तार के टिके ला कौन भेटेगा हई दिन ब दिन अब हम का करी कौन बाबा के देखाई एकरा का हो गइल बेटे चले
चल एगो बाबा हमार नजर में बानो उहे बाबा के चल देखाई पता कर कि केवन छिनरी कौन दर दे हमार पीछे पड़ल बाटे अपने हम पर रही ओकरे पीछे हम ही ना छोड़ब एकरा के ना छोड़ब काहे न छोड़बे का कले बियाई तोर बहुत बड़ा गलती कैले बिया हमरा मस्जिद पे जाके मुतले बिया गुरु मुत दे तू छोड़बी हां ना छोड़ब एकरा के तोरा पता नहीं हो हम बहुत बड़ा घोरी हई कहते छोड़ दे छोड़ब हम एकरा के एके साथ पर हमार जोन जोन मांगब तवन तवन हमके मिली त बोल तुम का चाहिए 7 गो मुर्गा ललका और बोल का चाहिए नींबुआ चाहिए हमरा के अंडा चाहिए 12 बजे रात के तो के 7 गो मुर्गा ना दियई अंडा ले लिए 7 गो ठीक ना आ छोड़ दे करते ना गुरु ना हमरा के जोर मांगत है तवन देब तबे हम छोड़ब देख कहत नहीं अपने मुंह तो के जे जर जीबे कहत नहीं छोड़ के चल जो तार सम्मान करत नहीं गुरु न त निक निक गुनी के उखाड़ के फेकले बानी ना मनबे तारा से के बिनती बा गुरु जमन मांगत है तवन दे द एके छोड़ के चल जाईब चल ठीक बाते तो के नींबू दे रही एकरे हाथ से चाहे 12 बजे रात के बरघट्टी में कटवा दिया गुरु ठीक बा कटवा दे ठीक ना फिर दे छिया बोल के जो सब एकर पूरा खानदान के छिया बोल देब हरामजादी कहीं के बाबा एकदम बता दी देख बच्चियों 13 तारीख है ना बाबा क्या है 12 बजे रात क्या जी है हाँ हमरा में कौन पूजा देख बहुत ज्यादा जोज बाते कितना खर्चा लगी बाबा रो बता दी खर्चा 2000 रुपया लगी यार ना बाबा गोला हाँ ठीक बा और पूरा ठीक बा समय से आ जाइए बच्चियों ए बाबा हमके दोस्त मत दिए ए बाबा के चरनी हमें गोल लगता नहीं है बाबा हमारे जोतिया रख जी, दिया जी, बाबा ये ये तो गाय लाई की वाह कुआरे में छल कपट में हो गए ओकरा के लाख के हमरा को तो बाबा मार। जावे के है ना ए बच्चियों कटा हो जिले ओए वो मार घाटी में बोला तने पूजा पाठ देव खातिर ए बाबा हमार लड़की के केहू जादू टोना टोटका कर देला बाकी एक बाल के पेट निकल बाबा आखिर बताई कैसे हो सकेला हे बच्चियों तार लड़की के ना टोना टोना दूसरा नहीं कइले हम ही कइले बानी ना बाबा आखिर से दोटाओ के बैठ बाबा रोवा बाबा के सड़क नहीं जे जर जाई ए बाबा रोवा पूरा गांव के चर्चा चल के कोनो भूत पिचाच पड़ी पीछे रोवा भगाई ना हमारे बेटी के पेट से काहे कह देनी है बाबा हां ये बच्ची हम ही भागाई ना सब ए देतल हरकत कर तो हमरा के पकड़े ले पेट टंगाइल में भोसड़ो चिंता बा चल बैठ जा बैठ जा हम कोई खप काहे के बाबा हमारा नजीब से के दूर हटा दे हमें के ना ठीक करो बाबा के गोड़ावा पर गिरत तनी आखिर हमारा बाची के ऐसे कहां सही पागल बाड़ी ना हाथ धो के हम जात नहीं अपन कुटिया पे पूजा पाठ करे ये हमके पीछे से और रियो छिड़तल हिया हमार लड़की रोवा की हां हम ही शराब देले हई ए बाबा गलती कइले हम जानतनी कि बहुत पागल हिया मुझसे बात नहीं हो सड़ो के तो मारा है बेरा जगता लात नहीं होती यही से कांडू निकल गइल रात नहीं होती दिन नहीं होती तो फोड़ दे ए बाबा देखी पागल बियाह शादी तो कोई करी ना बाबा अब पेट हो गल मतलब कैसे बियाह हो गया पागल हिया बच्चियो बाबा एकदम पागल कहीं कोखी में लड़की भइली है उहो पागल बैठ लेबलू बोलबो तब न तार जवनिया टरमारा ता कि बबो से लव यू बोलवाओ तरू आई हो ए बाबा देखी क्षमा मांगत हम जानतनी गलती के से ना करे के चाहिए बाबा महात्मा संगे ए बच्चियो देखो हम शराब देबे के त दे देल बनी रुको एकर हाथ देख के बताओ तनी जय हो बाबा भैरवनाथ देखो बाप रे ये बच्चियो एकर पेट त ठीक हो जाई लेकिन बहुत मेहनत करे के पड़ी एकरा ए बाबा कैसे मेहनत करे के पड़ी 21 दिन अपना शिवाला पे एकरा हाथे जल ढरवा देबू एकर पेट धीरे धीरे ठीक हो जाई भारी जल बाबा भोरही उठ के बासी कुसी ठूस लेवेले मुंह में को काहे हवे हमरा से ए तो देख के ऊ बती बता तो पागल पंती की समाचार देख के बाबा हिल गई ना हां
नरे बाबा 21 दिन सवेरा ही हाँ बच्ची 21 दिन आ ठीक ना तभी पेट पच की हाँ धीरे धीरे पचक जाई ए बाबा कौन औरी होके तो बता दे बच्ची अब कोनो उपाय नहीं खे कर ठीक ना बियाह ऐसन करे करतबे कैले भी अब ये भोसड़ो तोहरा का चिंता हमारे जते कने चिंता बा बियाह तो भता कर के बियाह ना खूब ने 6 महीना में 6 गो जिको लेकर रहेला ना हमें के पंचायत में मुई है जिको लेकर लौका से बियाह होला ते बाबा से हो बाबा तार बे सुतल बा के शराब देले बा छिनार कहीं का बेटी बड़ू कुछ देले बा ना ए बच्ची कलिया के जाई जिल हटा ए बाबा गोला तन जे ठीक हो जाई त हम आइब रे दरबार में ठीक बा चलता अब बाबा नोचे लागी त ए बच्ची ई का कहतल हो हमें के समझाई नहीं बाबा ना समझ ले ऐसे ठीक बा न तो इंक लगा पहले 21 दिन जल ढारला तब तार के लोथा भयस न आइम तो घर देख रहे नहीं घर ना कुटिया ह